के हऊ। नमस्कार, जय भोजपुरी मैं भोजपुरी चैनल पर रुआ सभे के हार्दिक स्वागत बा। का हाल बा भोजपुरिया समर्थक लोग, आज हम लेके आइल बने एगो नया धमाकेदार गाना के रिव्यू और रिएक्शन। कौना रंगदार के हऊ गाना के बोल ह कौना रंगदार के हऊ। एह गाना के सुपरस्टार अरविंद अकेला, कल्लू और फुल एनर्जी वाली सिंगल शिल्पी राज गौले बाड़ी। गाना के लिरिक्स आशुतोष तिवारी लिखले बाणे और म्यूजिक राहुल यादव के है और वीडियो महेश वेकांत के डायरेक्शन में बनल बा। तो चली गाना के सीन दर सीन चीर फाड़ कइल जाओ, देखी कि गाना सही में बवाल मचावेला कि बस औसत बा। गाना के पहला झलक भोकाल के एंट्री। गाना शुरू होते ही एगो कड़क बीट कान में गूंजेला, जैसे कोई पार्टी में ढोल नगाड़ा बज गईल हो। अरविंद अकेला कल्लू के स्टाइलिश एंट्री होखत बा, एगो काला चश्मा ड्रेसिंग जैकेट कुल लुक में, और साथे बाड़ी आस्था सिंह, जेकर अदा के देख भोजपुरिया फैंस के दिल धड़क उठी। गाना की शुरुआती लाइन कौना रंगदार के हऊ एगो चैलेंजिंग टोन में बा, जैसे कोई प्यार में ताव दे रहल हो। बैकग्राउंड म्यूजिक में धांसू बीट मिलल बा, जौन सुनते ही ठुमका मारे के मन कर जाए। लिरिक्स के जोर प्यार के तड़का। आशुतोष तिवारी के लिखल लिरिक्स साफ बतावत बा कि ई गाना एगो मस्त रोमांटिक टच के साथ चैलेंजिंग फ्लेवर लेके आइल बा, जैसे रंगदार के हो कि दिलदार के हो। हमरा से बा प्यार की बस उहे यार के हो, मतलब लड़का अपना गर्लफ्रेंड के इज्जत पर सवाल उठा रहल बा, पूछ रहल बा कि तू हमार प्यार में बाड़ू की दूसरा के प्यार में। भोजपुरी गाना में अक्सर रोमांस और तकरार के तड़का रहेला, और ये गाना भी वही फॉर्मूला पर सटीक बैठत बा। सिंगर्स के परफॉर्मेंस जबरदस्त केमिस्ट्री। अरविंद अकेला कल्लू के आवाज में एगो दमदार बॉयफ्रेंड वाला टोन बा, जे लड़की के इम्प्रेस करे के कोशिश करत बा। वही तरफ शिल्पी राज के आवाज में एगो नखरा मिठास बा, जे गाना में चार चांद लगा देत बा। शिल्पी राज के लहजा सुनते बुझाई कि लड़की इशारा में बहुत कुछ कह रहल बा, लेकिन सीधा सीधा कबूल करे के मूड में नहीं खे। वीडियो रंगीन सेटअप और धमाकेदार डांस। गाना के वीडियो लोकेशन देख के बुझाई कि पूरा रंगीन और भोकाल वाला माहौल बनावल गईल बा। डांस मास्टर असलम खान के कोरियोग्राफी भी जबरदस्त बा। कल्लू और आस्था सिंह के डांस मूव्स टिकटॉक और इंस्टाग्राम रील्स वाला वाइब दे रहल बा। वीडियो में कलरफुल सेट, डिस्को लाइट्स, स्टाइलिश आउटफिट देख के बुझाई कि मेकर्स गाना के यूथ फ्रेंडली लुक देवे के सोचले बाणे। म्यूजिक धमाकेदार धुन। राहुल यादव के म्यूजिक एगो खास भोजपुरिया फील बा। बेस बीट जबरदस्त, जेकरा पर ठुमका मारल जाए। हारमोनियम और ड्रम के जबरदस्त तालमेल। डांस फ्लोर के हिलावे वाला टोन। गाना के म्यूजिक फुल ऑन पार्टी वाला वाइब दे रहल बा, मतलब कि शादी ब्याह में जरूर बजे वाला गाना बा। गाना के हाईलाइट्स काहे देखी। अरविंद अकेला कल्लू के शानदार एंट्री, शिल्पी राज के मजेदार आवाज, डांसिंग क्वीन आस्था सिंह के अदगाई, धमाकेदार म्यूजिक और तड़कता भड़कता वीडियो। गाना युवाओं के पसंद के हिसाब से डिजाइन कइल गईल बा, जौन आजकल के सोशल मीडिया ट्रेंड से भी मैच करत बा। नुकसान कुछ कमी बाकी ना, हालांकि गाना जबरदस्त बा, लेकिन ओरिजिनलिटी में थोड़ा कमी बा। लिरिक्स में नयापन थोड़ा कम बा। वही पुराना प्यार जलन तकरार वाला थीम। वीडियो में कुछ नया एक्सपेरिमेंट नहीं खे। डिस्को सेटअप देख के बुझाई कि भोजपुरी मेकर सबो बॉलीवुड स्टाइल के कॉपी करे में लागल बाणे। बाकी कुल मिला के इंटरटेनमेंट फुल ऑन बा। फाइनल वर्डिक्ट सुने लायक बाकी ना। अगर प्यार में जलन, नखरा, मस्ती भरा गाना पसंद बा तो कौना रंगदार को एकदम फुल पैसा वसूल गाना बा। डांस करना बा सुनिए, रील्स बनाना बा सुनिए, बस भोजपुरिया रंगदारी देखे के बाद तबो सुनिए। कल्लू और शिल्पी राज के केमिस्ट्री, दमदार म्यूजिक और शानदार लोकेशन गाना के हिट बना सकेला। तो आपके रिव्यू वीडियो कैसन लागल कमेंट्स में जरूर बताएं। अगर आपके ये रिव्यू वीडियो पसंद आयल होखे तो वीडियो के लाइक शेयर और कमेंट जरूर करें। और चैनल जय भोजपुरी मैं भोजपुरी का सब्सक्राइब कर ली। फिर मिलब एगो नया खबर, नया चर्चा भोजपुरिया जलवा के साथ। तब तक खातिर जय भोजपुरी मैं भोजपुरी, जय भोजपुरी सिनेमा।